संभाले के बाद पहली बार आप मन के बीच में आए हों। एकर लिए मैं आप मन ला बहुत बहुत अभिनंदन और स्वागत करत हों। और आप मन बड़े आत्मीयता के साथ में हमर स्वागत करे हो, ओकर लिए आप सब मन के बहुत बहुत आभार, आप सबके बहुत बहुत धन्यवाद। और आप मन हमर देश के यशस्वी प्रधानमंत्री मोदी की गारंटी में विश्वास करके पिछले विधानसभा में भारतीय जनता पार्टी ला ऐतिहासिक विजय दिलाए हो। 54 सीट और 46 परसेंट से ज्यादा वोट, एकर ले भी आप मन ला बहुत बहुत बधाई, धन्यवाद। काल हमर ये छत्तीसगढ़ सरकार के 3 महीना पूरा होइस हे। 13 दिसंबर 2023 के हमन शपथ ले रहेन। कल 13 मार्च 2024 के 3 महीना पूरा होइस हे, तेकर लिए भी आप सबला बहुत बहुत बधाई, धन्यवाद। और जैसा मैं कहत रहें कि मोदी की गारंटी में आप मन विश्वास करके भारतीय जनता पार्टी के सरकार बनाए हो, तो अभी ये सरकार के मात्र 3 महीना होइस हे, 90 दिन। और ये 90 दिन में ही बहुत बड़े बड़े काम हमन छत्तीसगढ़ में करे हन। एक तो आज यहाँ 46 करोड़ 83 लाख रुपया के विकास काम के भूमि पूजन और शिलान्यास करे हन। एकर लिए पूरे जिलावासी के बहुत बहुत धन्यवाद और बधाई। आप मन ला ये मालूम हे कि चुनाव प्रचार के दौरान हमर यशस्वी प्रधानमंत्री कहे रहिन कि कांग्रेस के 5 साल के सरकार में जो गरीब मन के प्रधानमंत्री आवास नी बने रहिस, अपन हक से वंचित हो गए रहिन, भारतीय जनता पार्टी की सरकार बनेगी तो मुख्यमंत्री का पहला काम होगा 18 लाख प्रधानमंत्री आवास स्वीकृत करना। और आज मुख्यमंत्री के नाते मोला आप मन ला अवगत कराते हुए गौरव होथे कि 13 दिसंबर के हमन शपथ लेहेन और 14 दिसंबर के दूसरे दिन ही पहला कैबिनेट बुला के 18 लाख प्रधानमंत्री आवास के स्वीकृति दे दे हन। अगले महीना से सबके प्रधानमंत्री आवास बनना शुरू हो जाही। हमर छत्तीसगढ़ में जो राज्यांश होथे, ओकर व्यवस्था हो गिस हे 12,000 करोड़, लेकिन जो केंद्रांश होथे, केंद्रांश, चूंकि पहले पैसा देना पड़थे, तो अब अप्रैल में ओहर पैसा मिलही नया ये वित्तीय वर्ष में, और 18 लाख के प्रधानमंत्री आवास बनना अगले महीना से चालू हो जाही। उसने हमन ये वादा करे रहेन कि 2 साल के बकाया बोनस बांचे रहिस। हमर जब 15 साल के सरकार रहिस तो 2 साल के बोनस नहीं दे पाए रहेन, तो वादा भी हमर रहिस मोदी की गारंटी में। और आप मन ला बताते हुए मोला हर्ष होत हे कि 25 दिसंबर जो हमर छत्तीसगढ़ के निर्माता और भारत रत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी के जन्मदिन होथे, जोन ला पूरा देश सुशासन दिवस के रूप में मनाथे, तो वो दिन 2 साल के बोनस देहे के काम भी हमन करे हन। 12 लाख से ज्यादा किसान मन के खाता में 3716 करोड़ रुपया 2 साल के बकाया बोनस भेजे के काम करे रहेन। यहाँ भी काफी किसान मन हे, सबके मिले होही। एक बार हाथ उठावा तो कोन कोन के बोनस मिलिस हे? बहुत झन ला मिलिस हे। ओकर बाद 21 क्विंटल प्रति एकड़ धान खरीदी के बात हो रहिस हे, ये वादा ला भी हमन पूरा करेन। और इस साल बम्पर धान के खरीदी होइस हे, 145 लाख मीट्रिक टन धान के खरीदी हमन करे हन, 145 लाख मीट्रिक टन। और 3100 रुपया प्रति क्विंटल धान देहे के बात होए रहिस हे। एमएसपी भारत सरकार देथे, वो किसान मन ला पहले मिल चुकिस हे, लेकिन अंतर की जो राशि 917 रुपया प्रति क्विंटल, तो ऐसा 24,72,000 से ज्यादा किसान इस साल धान बेचे रहिन, तो ओमन के खाता में अभी 12 तारीख के 13,320 करोड़ रुपया ओमन के अंतर के राशि ओमन के खाता में भेजे हन। आप सबके खाता में पहुंचिस हे कि नहीं? पहुंच गिस हे ना? तो ये काम भी करे हन, ये कोई मामूली काम नो हे। 13,320 करोड़ रुपया देना एक मुश्त, ये भी बहुत बड़े काम हे। महतारी वंदन योजना के बात करे रहेन, महतारी वंदन योजना के काम भी शुरू हो गिस हे। 10 तारीख के हमर देश के यशस्वी प्रधानमंत्री दिल्ली से वर्चुअली जुड़ के हमर छत्तीसगढ़ के 70,12,600 हमर महतारी मन के आशीर्वाद देके वहीं से बटन दबा के पहला किस्त 1-1 हजार रुपया के भेजे के काम हमर प्रधानमंत्री जी करिन। तो महतारी वंदन योजना के भी काम शुरू हो गिस हे। मैं यहाँ काफी संख्या में हमर माता बहिनी मन हे, मैं आश्वस्त करत हूँ कि अब हर महीना आप मन के खाता में 1-1 हजार रुपया आही, हर महीना 1-1 हजार रुपया आही। रामलला दर्शन योजना भी हमर मोदी के गारंटी में छत्तीसगढ़ के जनता से वादा रहिस, वो काम भी शुरू हो गिस हे। अभी दू ठन ट्रेन हमन भेज चुके हन। 5 तारीख ला रायपुर से एक ट्रेन अयोध्या भेजेन और अभी 11 तारीख के दूसरा ट्रेन बिलासपुर से गइस हे। अब हर सप्ताह 10 दिन में छत्तीसगढ़ के राम भक्त मन ला एक पूरा ट्रेन सरकारी खर्चा में अयोध्या ले जाए के काम करही। और सिर्फ अयोध्या ही नहीं, अयोध्या राम मंदिर, रामलला के दर्शन के साथ साथ वहां काशी विश्वनाथ बाबा के भी दर्शन करा के वो रेल हर लानही। तो ये काम ला भी हमन शुरू कर दे हन। और अभी तेंदू पत्ता, जो हमर आदिवासी क्षेत्र में हरा सोना के नाम से जो जाना जाथे, आय के एक बड़ा साधन होथे। काबर कि मैं भी सरगुजा संभाग के हूँ, तो वो क्षेत्र में भी भारी मात्रा में तेंदू पत्ता होथे। तो तेंदू पत्ता के पिछला सरकार 4000 रुपया तो कर दे रहिस, लेकिन कई ठन चरण पादुका योजना, स्कॉलरशिप जो संग्राहक परिवार के बच्चा मन ला मिलत रहिस, वो सब ला बंद कर दे रहिस और सिर्फ 2 या 3 दिन खरीदत रहिस। हमर बनवासी भाई मन तेंदू पत्ता ला बेच नहीं पात रहिन, लेकिन हमन वो 4000 ला बढ़ा के 5500 कर दे हन। 5500 प्रति मानक बोरा अब हमर तेंदू पत्ता संग्राहक मन ला मिलही। और जो पुराना व्यवस्था रहिस हे, हमर 15 साल के सरकार में डॉक्टर रमन सिंह के मुख्यमंत्रित्व काल में चरण पादुका योजना, हमर माता बहिनी मन तेंदू पत्ता तोड़े जाथे जंगल, ओमन के पाँव में कांटा खूंटी मत गड़े, एकर ले चरण पादुका देत रहेन, वो फिर योजना लागू होही। फिर से हमर माता बहिनी मन ला चरण पादुका योजना मिलही और संग्राहक परिवार के बच्चा मन ला जो स्कूल में पढ़ही, ओमन ला स्कॉलरशिप के भी व्यवस्था होही, बीमा के भी व्यवस्था होही। तो ये सारा काम अब अपन भारतीय जनता पार्टी के सरकार बनाए हा, तो हर पूरा होही। और जो भी वादा है, 500 रुपया में गैस सिलेंडर देहे के काम, हमर जो भूमिहीन मजदूर हैं, ओमन ला साल के 10,000 सहयोग के रूप में देहे के काम, नौकरी देहे के काम, जो बैकलॉग में पद खाली है, ये सब काम ला करने वाला हन हमन। आप मन ला मैं आश्वस्त करत हों कि आप मन भारतीय जनता पार्टी ला आशीर्वाद दे के बैठाए हो, तो जो भी हमन के मोदी के गारंटी में है, ओला 100%, 100 के 100% हमन पूरा करबो। और भी बड़े बड़े काम हमन करत हन मोदी के गारंटी के अलावा। आज ये जो हमर संवेदनशील जिला है, जहां सुरक्षा कैंप खोलत हन। अभी ये 3 महीना के अंदर में करीब 21 ठन सुरक्षा कैंप खोले हन। और ये मैं कहत हूं कि ये सुरक्षा कैंप नहीं, ये सुविधा कैंप हे, सुविधा कैंप। ये सुरक्षा कैंप के माध्यम से वो कैंप के 5 किलोमीटर के रेडियस में जो भी गांव आथे, एक एक घर में सरकार के जो भी योजना हे, ओला पहुंचाए के काम हमर सरकार करही। और एकर लिए एक नियद नेल्लानार योजना, ये गोंडी भाषा में हे नियद नेल्लानार, मतलब आपका अच्छा गांव, हिंदी में ओकर अनुवाद आपका अच्छा गांव। ये योजना हमर सरकार लॉन्च करे हे और ये योजना के माध्यम से ये पांचों जिला के जो संवेदनशील इलाका हे, वो सब में सरकार के सब योजना ला पहुंचाए के काम हमर शुरू हो गइस हे। वहां तक सड़क पहुंचाना, हर व्यक्ति के पक्का के मकान बनाना, हर मकान में बिजली पहुंचाना, नल के द्वारा पानी पहुंचाना, वहां पर राशन पहुंचाना, ओमन के आधार कार्ड बनाना, आयुष्मान कार्ड बनाना, ये सब काम के शुरुआत हमन कर चुके हन। और आज हवाई जहाज भी हमन चलाथन। अभी अभी 2-3 दिन पहले बिलासपुर से दो ठन हवाई जहाज चलवाए हन, बिलासपुर से कलकत्ता, बिलासपुर से दिल्ली। आप मन के जो जगदलपुर से जो रायपुर चलथे, वो भी अब फिर से ओला सुचारू करे हन। तो इस तरह से बड़े बड़े काम करत हन। अभी रेलवे के क्षेत्र में हमर प्रधानमंत्री जी इस साल 7000 करोड़ से ज्यादा, रिकॉर्ड तोड़, आज तक इतना कभी छत्तीसगढ़ ला रेलवे के सेक्टर में मिले नहीं रहिस। 7000 करोड़ इस साल के बजट में, ये 24-25 के बजट में हमर प्रधानमंत्री जी 7000 करोड़ हमर रेलवे सेक्टर में पैसा दइन हे। तो एक बार ताली बजाओ भाई उनके लिए, प्रधानमंत्री जी के लिए। तो ये सब काम हमारे भारतीय जनता पार्टी के सरकार करने वाला है। और आज बहुत हमर जनप्रतिनिधि मन मांग रखिन हे विकास के काम बर। मैं आप मन ला कहना चाहत हों कि पिछला कांग्रेस के सरकार पांच ठन जिला तो बना दिस, चुनाव नजदीक में रहिस, घोषणा कर दिस, लेकिन कुछो काम नहीं करिस वहां, कोई काम नहीं, खाली जिला बना दिस। लेकिन मैं आप मन ला आश्वस्त करत हों कि हम ही बनाए हैं, हम ही संवारेंगे। छत्तीसगढ़ राज ला कोन बनाइस हे? छत्तीसगढ़ राज ला, हाँ, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी बनाइन हे। तो जोन हर जो चीज ला बनाथे, ओही ला तो चिंता रथे ना। तो छत्तीसगढ़ ला हमन बनाए हन, तो एकर विकास हो, समुचित विकास हो, एकर चिंता भी हमन ला करना है। और मैं मुख्यमंत्री के नाते आश्वस्त करत हों कि समुचित विकास होही ये छत्तीसगढ़ के, पूरे देश में एकर पहचान बनही। विकसित भारत के हमर प्रधानमंत्री जी के कल्पना है। आज 10 साल में हमर प्रधानमंत्री जी हमर देश ला इकोनॉमी के क्षेत्र में पांचवा नंबर में लाके खड़ा कर दिन। 2014 के पहले 11 नंबर में आत रहिस हे हमर देश हर इकोनॉमी के क्षेत्र में, लेकिन 10 साल मेहनत करके हमर प्रधानमंत्री जी पांचवें नंबर में लाके खड़ा कर दिन हे। और अगला 5 साल 2029 तक ओमन के संकल्प है कि ये भारत जो विश्व के जो तीन इकोनॉमी के क्षेत्र में जो देश होही, ओमे एक नाम भारत के भी होही। लेकिन एकर लिए अगर विकसित भारत कर हमन बात करत हन, तो विकसित छत्तीसगढ़ के भी बात करना पड़ही, हमन ला योगदान देना पड़ही। और अगर विकसित छत्तीसगढ़ के बात करत हन, तो विकसित मानपुर मोहल्ला अम्बागढ़ चौकी के भी बात करना पड़ही, यहाँ भी विकास करना पड़ही। और वो सब काम हमन करबो। और हमर मोदी जी फिर से देश ला विश्व गुरु बनाना चाहत हैं, सोने की चिड़िया बनाना चाहत हैं। बनही कि नहीं? बनही ना? हमर छत्तीसगढ़ बहुत धनी प्रदेश है। कैसे धनी प्रदेश है? ये वनोपज से भरपूर है। तरह तरह के यहाँ वनोपज है, कहीं इमली है तो कहीं साल सीड है, दुनिया भर के वनोपज यहाँ है। ओकर वैल्यू एडिशन हमन करबो। खनिज संपदा से भरपूर है हमर छत्तीसगढ़। यहाँ कोयला है, यहाँ आयरन ओर है, आयरन ओर के पूरा पहाड़ के पहाड़ पड़िस हे बैलाडीला, है कि नहीं? 1 फीट मिट्टी हटाइए, पूरा आयरन ओर पड़ा है। यहाँ सोना है, यहाँ आपका टीना है, बॉक्साइट है, सब कुछ है। खनिज संपदा से भरपूर है छत्तीसगढ़। और यहाँ की धरती भी उर्वरा शक्ति से भरपूर है। और आप सब लोग मेहनतकश किसान हैं, तो कहीं से हमके भगवान गरीब थोड़े बनाइस हे छत्तीसगढ़ ला। यहाँ के जो अगुवा हैं, यहाँ के जो खेवनहार हैं, ओमन के नीति ठीक होना चाहिए, नियत ठीक होना चाहिए। बाकी भगवान छप्पर फाड़ के हमर छत्तीसगढ़ ला, मतलब, बनाइस हे। तो बहुत अच्छा, आप मन के आशीर्वाद से ये छत्तीसगढ़ के हमन विकास करबो। और हमन ला तीसरे बार मोदी जी ला प्रधानमंत्री बनाना है कि नहीं? सही कहत हो, लेकिन आपे मन कहो तो पीछे वाला नी, ओमन ला आवाज आत हे? सब चाहत हो प्रधानमंत्री मोदी जी तीसरे बार फिर बने, तो हाथ उठाइए भाई। चलिए, धन्यवाद, धन्यवाद। फिर एक बार, फिर एक बार, अब की बार, अब की बार। तो ये कहे ले खाली नहीं हो भाई, करना पड़ही। तो कैसे करना पड़ही? यहाँ ले सांसद जिता के देना पड़ही, है ना? प्रचंड मत से यहाँ से सांसद बना के आप मन भेजा, है ना? बाकी सब काम आप मन के करबो। हमर जो प्रत्याशी हैं और हमर जो जनप्रतिनिधि हैं, सबके ये मांग है कि यहाँ मोहला में एक अंतर्राज्यीय स्तर के बस स्टैंड हो मानपुर में, तो मैं अंतर्राज्यीय बस अड्डा के यहाँ घोषणा करत हों। मानपुर मोहला में कोई तालाब है, वो तालाब के सौंदर्यीकरण के भी मैं घोषणा करत हों। और गोटाटोला में जिला सहकारी बैंक की आवश्यकता है, तो ये जिला सहकारी बैंक के भी मैं घोषणा करत हों। और मोहला मानपुर में पीजी कॉलेज के अपग्रेड करना है, तो ओकर भी मैं घोषणा करत हों। और ये चुरिया मंदिर से शीतला मंदिर, चुरिया मंदिर से शीतला मंदिर, ये 3-4 किलोमीटर रोड की आवश्यकता है, एकर भी मैं घोषणा करत हों। और हमर शाह जी के बड़ा मांग है कि यहाँ एक सामुदायिक भवन बनना चाहिए, जिला मुख्यालय है, सर्व सुविधायुक्त सामुदायिक भवन होना चाहिए, तो ओकर लिए मैं 50 लाख रुपया के घोषणा करत हों। और बाकी जो भी ये देखत हा, ये सब हैं, ये सब आवेदन आइस हे ना, ये सब ला पूरा करबो, ठीक है? हाँ, बस आप लोग, हाँ, सांसद बना के भेजिए, सब काम आप लोगों का पूरा करेंगे। हाँ, हमारे ऊपर विश्वास करिए, हमारे ऊपर विश्वास करिए, है ना? हाँ, हम लोग जो बोलते हैं उसको करते हैं, इसलिए पूरा विकास होगा इस क्षेत्र का। आप लोग सांसद बना के भेजिए। और मैं फिर से अंत में आप सभी लोगों का